बोला बोला थाने वाली मैया की Mixed by Hansi Music Studio. जो होता सभे रहिया निमिया के बैठी छावे जो होता सभे रहिया निमिया के बैठी छावे दर्शन आवत खावे दर्शन आवत खावे चौहान जी लोग के गावे दर्शन आवत खावे चौहान जी लोग गावे चौहान जी लोग केहू बाहर तवे मंदिर के गेट हो खताटे पन डाल डेकोरेट हो सुना हो केहू बाहर तवे मंदिर के गेट हो खताटे पन डाल डेकोरेट हो सेवा में तहारा माई सभे जुटल बावे दर्शन आवत खावे दर्शन आवत खावे चौहान जी लोग के गावे दर्शन आवत खावे चौहान जी लोग गावे चौहान जी लोग Mixed by Hansi Music Studio. जल्दी से आव माई करो ना देरी राइटर मुकेश कहे हमनी के बेरी जल्दी से आव माई करो ना देरी मोहन मुकेश कहे हमनी के बेरी अमरनाथ तहके बार बार गोहरावे दर्शन आवत खावे दर्शन आवत खावे चौहान जी